नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। म्यूजिक बाय सोनू कुशवाहा, प्रेजेंटेड बाय नमूना म्यूजिक। हसूली के लोभे जी पापा बियाह कैला जी, हसूली के लोभे जी पापा बियाह कैला जी। ले ले चलल जाहे जी पापा मोरंग के देशवा जी, ले ले चलल जाहे जी पापा मोरंग के देशवा जी। टिकावा के लोभे जी भैया बियाह कैला जी, टिकावा के लोभे जी भैया बियाह कैला जी। ले ले चलल जाहे जी भैया पूर्व देशवा जी, ले ले चलल जाहे जी भैया पूर्व देशवा जी। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। एहो पूर्व देशवा जी भैया अन्हारे रतिया जी, एहो पूर्व देशवा जी पापा अन्हारे रतिया जी। के हिलावटै है जी पापा नैहर के बटिया जी, के हिलावटै है जी भैया नैहर के बटिया जी। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।